नमस्कार दर्शक बंधु आम सहित अच्छा मालकानगिरी निर्वाचन मंडल विधायक आदित्य माड़ी जी की एक परिचित ना समस्त को मात दे एक पाखिया भाव विजय लाभ करते पचारा निर्वाचन बैतरणी केमी से पार है कौन रखी एजेंडा आ लोक मान समस्या से केते दूर समस्या समाधान करिबारे सक्षम होइछथि। टाइम्स वन ओडिया को आपको स्वागत। सर कहबे कि जेतेबेले आपण निर्वाचन आरंभ हैला सेतेबेले को हिसाब रे आपण लोक को हृदय जीतिथिले आ एक पाखिया भाबे जययुक्त होइथिले। मु निर्वाचन लढिला बेलू लोकल इश्यू को फोकस कराइला जोटा केंद्र मोदी सरकार जो उपलब्धि जाक से सब भी प्रचार प्रसार होता जहाँफल कि इलेक्शन मैदान रे सफल पाइबार आग सर कहबे कि एठी जनसाधारण आदित्य माढ़ी को को हिसाब रे जीति यहाँ पूर्वर 2009-14 दुईथर लड़िकी हारी जाइए एबे 2019 जीति। यहाँ पूर्वर 2009 सांगठनिक दायित्व जिला सभापति भाव थिला। यहाँ पूर्वर मु शिक्षक भाव लोक पाखे परिचित थी से दृष्टि लोक सागर से जड़ित होगी एबे भी अच्छी आगक भी रही। आपन जतबे निर्वाचन रे मैदान को ओल्लेइथिले सेतबे लोक मान समस्या पे कौन कौन एजेंडा रखिथिले लोक तो गोटे एजेंडा देथिले ना जे मु आपन पे एआई करिवि आपन कौन एजेंडा देथिले। मुख्यतः मालकानगिरी जिला होची कृषि बहुल जिला। एठी कृषक मानकर बहुत समस्या रही। जलसेचन कहतु उत्पादित फसलर बिक्री बटा कहतु सार कथा कहतु गुड़ाए जो समस्या अच्छी चाषी मानकर सेमती स्वास्थ्यगत समस्या भी रही शिक्षा उपर रही सबू समस्यार समाधान करी बोलिकी लोक पाखे मु प्राय प्रतिश्रुति रखी जोटा कि मत इलेक्शन रे सफल होगापी गोटे सुविधा होता। बस आप लोक एजेंडा दे सफल हेले जितवाई हेले से एजेंडा केते फुलफिल करछन। देखो चाषी समस्या ये हूँ ऑल ओडिशार समस्या गोटे निर्दिष्ट एरिया नुह जोटा कि ओडिशा सरकार एटा समाधान करने कथा जोटा कि हो पारनी से बाबद आम सरकार सहित लड़ाई करुँ। चाषी केतबेले चाषी मान सहित केतबेले विधानसभा केतबेले विभिन्न उपाय आम लड़ाई करुँ चेष्टा करुँ किसी मात्रा सफल हो किसी मात्रा सफल भी हो ना। भावी आप जो विपुल भाव में जययुक्त हेले सेमती पंचायत निर्वाचन में आपण दलीय समर्थित लोक सेमती विजय लाभ करेंगे। हाँ आमर तो पूरा आशा अच्छी सांगठनिक क्षेत्र में आम स्थिति वर्तमान भी ठीक अच्छी आग को आगे सुदृढ़ करने योजना चलैचु निश्चित भाव में आम सफल पाई। किंतु जो कृषक मान नीति और तैल वृद्धि को लेकिन जो घटना घटुची आपण के सर्वोत्तम करछन आपण के भाबिछन कि जे एक्चुअली ओडिशा गवर्नमेंट रो भूल ना केंद्र सरकार रो भूल। ए जो पेट्रोल डीजल कथा कहले पेट्रोल डीजल प्रकृत रे एटा विदेश रो आमदानी होउची आमदानी हेई गिरे एठी बिक्री होउची एठी केंद्र सरकार राज्य सरकार दुई सरकार टैक्स बसौं आम देखा गले केंद्र सरकार जी टैक्स बसौं ताठू अधिका राज्य सरकार बसौं तेणु ये कह ना जे केंद्र सरकार एकमात्र दायी पेट्रोल डीजल बढ़िबार एटा आदौ नुह राज्य सरकार भी दायी अच्छा। सेकेंड कथा ये जो पेट्रोल डीजल जो उत्पादन हो कोविड कारण गुड़ाए श्रमिक सिठी उत्पादन क्षेत्र में एंगेज हो पारना डिसएंगेज होती जहाँफल कि उत्पादन भी कमी जाइए जिनस कमीगला माने ऑटोमेटिक जिनस रेट बढ़ से दृष्टि तेलर रेट बढ़ी
ଦାଦନ ଶ୍ରମିକଙ୍କୁ ନେଇକି ମାଲକାନଗିରି ଅଞ୍ଚଳରେ ଦାଦନ ଶ୍ରମିକଙ୍କୁ ନେଇକି ଆପଣ କ'ଣ କରିବେ? ବିଜେଡି ଆଉ କଂଗ୍ରେସ ଯେଉଁ ଲମ୍ବା ସମୟ ଶାସନ କରିଛନ୍ତି ଏଇ ଯେଉଁ ଦାଦନ ଶ୍ରମିକର ସମସ୍ୟା ପାଇଁ ସେମାନେ ହିଁ ଦାୟୀ ରହିବେ। କାରଣ ଦେଶ ଭିତରେ ଅନ୍ୟ ରାଜ୍ୟ ଯେତେବେଳେ ଶ୍ରମିକମାନଙ୍କୁ କାମ ଦେଇପାରୁଛି ଓଡ଼ିଶା କାହିଁକି ଦେଇ ନପାରିବ? ତ ଓଡ଼ିଶା ସେଇ ଜିନିଷ କରିପାରୁନାହିଁ। ଓଡ଼ିଶାରେ ବିଜେପିର ପରାଜୟ ପାଇଁ କାରଣ କ'ଣ ହେଇପାରେ? ସଂଗଠନଟା ଚାଲିଛି କିନ୍ତୁ ସଂଗଠନ ଆଜି ସୁଦ୍ଧା ମନ୍ଥର ଗତିରେ ଚାଲିଥିବ, ଆଗକୁ ବଢ଼ିବ। ଆଗକୁ ନିହାତି ବିଜେପି ଦ୍ରୁତ ଗତିରେ ବଢ଼ିବ। ଯେମିତି ଗତ ପଞ୍ଚାୟତ ଇଲେକ୍ସନରେ ପ୍ରାୟ ଓଡ଼ିଶାରେ କିଛି ନଥିଲା, ଗୁଡ଼ାଏ ସିଟ୍ ଜିତିକି ଆସିଛି। ଏବେ ବିଜେପି ଫେଭରରେ ଭଲ ବାତାବରଣ ଅଛି। ନବୀନଙ୍କ ସ୍ମାର୍ଟ କାର୍ଡକୁ ନେଇକି ଆପଣ କ'ଣ କରିବେ? ଦେଖନ୍ତୁ, ଓଡ଼ିଶାରେ ବିଜେଡି ସରକାର ଯେବେ ଯେବେ ନିର୍ବାଚନ ଆସୁଛି କିଛି ନା କିଛି ପ୍ରହସନ ଆରମ୍ଭ କରୁଛନ୍ତି। ଏବେ ଯେଉଁ ବିଜୁ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କଲ୍ୟାଣ ଯୋଜନାର ସ୍ମାର୍ଟ କାର୍ଡ ଆରମ୍ଭ କଲେ ମାଲକାନଗିରି ଜିଲ୍ଲାର, ଏଇଟା ୟାର କିଛି ନୂତନତା ନାହିଁ, ଏଇ ପୁରୁଣା ଜିନିଷ। ଆଗରୁ ବିଜୁ କୃଷକ ବୀମା ଯୋଜନା ଥିଲା, ସିଏ ବି ଇଲେକ୍ସନ ବେଳର କଥା। ଇଲେକ୍ସନ ହେଇଗଲା, କିଛି ଦିନ କାମ କଲା, ପୁଣି ଅକାମ ହେଇଗଲା। ସେ ଯେଉଁ କାର୍ଡ଼ ସେତେବେଳେ ଥିଲା, ଦେଖିବେ ସେଇଟା କେଉଁ କାର୍ଡ଼ କେଉଁ ଡଷ୍ଟବିନ୍ରେ ପଡ଼ିଛି, କେଉଁଠି ଡ୍ରେନ୍ରେ ପଡ଼ିଛି। ଏବେ ଏଇ ଯେଉଁ କାର୍ଡ଼ ଆରମ୍ଭ ହୋଇଛି, ଆଗକୁ ଯେହେତୁ ନଗର ଇଲେକ୍ସନ ଅଛି, ପଞ୍ଚାୟତ ରାଜ ଇଲେକ୍ସନ ଅଛି, ସେଟାକୁ ଧରିକିରି ଇଏ ଗୋଟେ ଡ୍ରାମା ଷ୍ଟାର୍ଟ କରିଛନ୍ତି। ଦେଖନ୍ତୁ, ଇଲେକ୍ସନ ସରିଗଲେ ଇଏ କାର୍ଡ଼ ବି ଅକାମୀ ହେଇଯିବ। ଏହାକୁ ପଞ୍ଚାୟତ ନିର୍ବାଚନ ଆପଣ କ'ଣ ଭାବୁଛନ୍ତି, କେତେ ସଫଳତା ପାଇବ ଆପଣଙ୍କ ଦଳ? ଆମର ଗତ ନିର୍ବାଚନରେ 15ଟା ସିଟ୍ରୁ 13ଟାରେ ଇଲେକ୍ସନ ହେଲା। 13ଟା ସିଟ୍ରୁ 10ଟା ସିଟ୍ରେ ଆମେ ଜିତିକି ଆସିଲୁ। 3ଟା ଆମ ହାତରୁ ଗଲା, 2ଟା ତ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଥିଲା, ସେଟା ବି ଆମର ଜିତିବାର ଥିଲା। ଆମେ ନିଶ୍ଚିତ ଜିତୁଛୁ ଜାଣିକିରି ସରକାର ସେଇଟାକୁ ଅଲଗା କାରଣ ଦର୍ଶାଇକିରି ସେଠି ଇଲେକ୍ସନ ଆଉ କରେଇଲା ନାହିଁ। ଏଥର ସେଇ ଯେଉଁ 10କୁ 10 ନିଶ୍ଚିତ ରହିବ, ପୁଣି ଆଗକୁ ବଢ଼େଇବ, এই আশা তো নিশ্চিত ভাবে অছি। ইয়া সহিত গত থর আমার ফোকস ছিল জেলা পরিষদ সভ্য পর্যন্ত সিটটা। এথর আমার ফোকস রহিব ওয়ার্ড মেম্বর পর্যন্ত। ওয়ার্ড মেম্বর পর্যন্ত আমি ফোকস রখিকি কাম করবু। ওয়ার্ড মেম্বর মানুষ জিতাইবু, सरपंच জিতাইবু, চেয়ারম্যান বি আমি করিয়া পাই আম চেষ্টারে অছি। থ্যাংক ইউ স্যার। আমি কথা হউଥିଲେ বিধায়ক আদিত্য মাঝিଙ୍କ সহিত। ତାଙ୍କର ଭରସା এই ପଞ୍ଚାୟତ ନିର୍ବାଚନରେ ତାଙ୍କ ଦଳ ସଫଳ ହେବ। ତେବେ ଆଗକୁ ଦେଖିବାକୁ ବାକି ରହିଲା ତାଙ୍କର ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଆଉ ଲୋକଙ୍କ ସହିତ ରହିବାର, ଲୋକଙ୍କ ସମସ୍ୟା ବୁଝିବାକୁ ନେଇକି ସେ କେତେ ସଫଳ ହେଉଛନ୍ତି। ମାଲକାନଗିରିରୁ ଖାଇଚାନ୍ଦ। ଥ୍ୟାଙ୍କସ୍।